संगवारी हो, 27 नवंबर ले एक नया नियम लागू होवत हे राजधानी रायपुर के ए क्षेत्र मन म। शास्त्री चौक से लेके जयस्तंभ चौक, ओकर बाद म मेकाहारा चौक से लेके मल्टी लेवल पार्किंग तक, यहाँ तक म जो हे वन वे रस्ता मन हो जाही, अउ आप मन ला जो है ट्रैफिक के सामना करना पड़ सकत हे। एकर बर अलग रूट तैयार करे गए हे, जेकर हिसाब से आप मन ला ट्रैफिक के पालन करना पड़ही, तब जाके आप मन ला जो ट्रैफिक जाम से छुटकारा मिलही। ये बात जो है कलेक्टर गौरव सिंह ह बताइस हे कि 27 नवंबर ले जो है स्काई वॉक के काम ह तेजी से शुरू होही, जेकर वजह से जो शास्त्री चौक से लेकर जयस्तंभ चौक के जो रास्ता है, ओहर वन वे करे जाही। 15 दिन बर ये व्यवस्था लागू रही, ओकर बाद म फिर बदल के 15 दिन तक शास्त्री चौक से मेकाहारा चौक तक वन वे रही। ये नियम ह रात के 10 बजे ले सुबह 6 बजे तक रही, अउ ये वन वे ही रास्ता मन रही। त संगवारी हो, आप मन भी अगर ये इलाका म आहू, त 27 नवंबर के बाद से सोच समझ के आहू, अउ नियम ला फॉलो जरूर करहू, नहीं तो आप मन ला आर्थिक दंड भी भुगतना पड़ सकत हावे। त संगवारी हो, वीडियो के बारे में आप मन के का विचार हे, कमेंट से जरूर बताओ। इसने खबर जुड़े रहो हमारे चैनल ठेठ छत्तीसगढ़ के संग।